हेलो, आज हमनी के शुरू करम जा अध्याय 2 राहुल संस्कृतायन के लिखल बा, जेना के नाम बा जोंक। ठीक बा। तो राहुल संस्कृतायन के जन्म 1893 में आजमगढ़ जिला उत्तर प्रदेश के पंडा गांव में भई रहे। बहुआयामी व्यक्तित्व के धनी राहुल जी पाली, प्राकृत, अपभ्रंश, तिब्बती, चीनी, जापानी, रूसी, अंग्रेजी, हिंदी, भोजपुरी सहित 33 भाषा के जानकार रही। लोग कहेला 36 भाषा के जानकार रही, लेकिन मन के ये जब बुक में दिले बा 33 तो 33 के माने गए बा। ठीक। वहाँ के आज़ादी के लड़ाई आ किसान आंदोलन के नेतृत्व कैलक जेलो गईनी। साहित्य के संगे संगे वहाँ के दर्शन, राजनीति, धर्म, इतिहास, विज्ञान, पुरातत्व जैसन विषय पर 150 से अधिक मानक किताब लिखनी। वहाँ के महत्वपूर्ण किताब बाड़ी सन वोल्गा से गंगा, दिवोदास, जीने के लिए, 22वीं सदी, सिंह सेनापति, मेरे असहयोग साथी, मध्य एशिया का इतिहास, भागो नहीं दुनिया को बदलो, दिमागी गुलामी, तुम्हारी क्षय, मेरी जीवन यात्रा, दर्शन दिग्दर्शन, हिंदी काव्यधारा, इस सब बड़ी सन। ठीक। हिंदी में राहुल संस्कृतायन जी मातृभाषा भोजपुरी में भी कलम चलौनी। भोजपुरी में वहाँ के 8 गो नाटक लिखनी। एकरा अलावे वहाँ के निबंध, भाषण पत्र भोजपुरी में बा। जोंक भोजपुरी के प्रसिद्ध नाटक हवे। एकर पहला अंक एह में दिहल जाता। एकर रचना 1942 में भई रहे। अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के दूसरा अधिवेशन जौन की गोपालगंज में भई रहे, यहाँ के अध्यक्षता कैनी। ठीक बा। तो ये हमनी के बुक में बा जौन अब तनी हम लिखले बानी सर्च मार तो जरूरी कुछ पॉइंट इनका परिचय के बारे में ते बना के देख लीजिए। तो अध्याय 2 जोंक, राहुल संस्कृतायन, केदारनाथ पांडे नाटक। ठीक। तो हम एगो बात बता दी कि टेलीग्राम पर एक कुल नोट्स मिल जाई। अब परिचय शुरू कर जाओ। तो माई के नाम रहल कुलवंती देवी, बाबू के नाम रहे गोवर्धन पांडे। राहुल संस्कृतायन के केदारनाथ पांडे भी नाम रहे। ठीक। अब लेखक के परिचय जान लीजिए। तो राहुल संस्कृतायन के जन्म 1893 ईस्वी में आजमगढ़ उत्तर प्रदेश के पंडा गांव में भई रहे। वहाँ के आज़ादी के लड़ाई आ किसान आंदोलन के नेतृत्व करत जेलो गईनी। यहाँ के मातृभाषा भोजपुरी रहे और भोजपुरी में 8 गो नाटक के लिखनी आ एकरा अलावे निबंध, भाषण पत्र भोजपुरी में लिखनी। ठीक। यहाँ के प्रसिद्ध नाटक बा जोंक बा। एकर पहिलका अंक हमनी के पाठ में बा। एकर रचना 1942 में भई रहे। इस सब बुक में देले बा। अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के दूसर का अधिवेशन गोपालगंज जौन की भई रहे, गोपालगंज में के भी अध्यक्षता कैले रहनी। ये रहल अपना बुक में देले रहे। अब कुछ एक्स्ट्रा इनका बारे में जान ली जाए ताकि क्वेश्चन पूछे तो हमनी के एकरा के जरूर बना ली जाए। चली। तो राहुल संस्कृतायन जी के प्रवृत्ति घुमक्कड़ स्वभाव के रहे। यहाँ के बहुते दिन लंका, म्यांमार, तिब्बत, यूरोप और मध्य एशिया में घूम घूम के ज्ञान प्राप्त कैनी। यानी घूमे में ज्यादा मन लगावत नहीं आ घूम घूम के ज्ञान प्राप्त करत नहीं। यहाँ के इतिहास के पितामह और महापंडित के उपाधि दिहल गई बा। यानी यहाँ के इतिहास के पितामह और महापंडित भी कहल गई बा। ठीक। राहुल जी के 1958 में साहित्य अकादमी पुरस्कार आ 1963 में भारत सरकार के द्वारा पद्म भूषण से सम्मानित कल गई बा। ठीक बा। यहाँ के भोजपुरी जौन रचना बड़ी स तौना में 8 गो बड़ी स तौना में पहिलका बा नैकी दुनिया, ढुनमुन नेता, मेहरारून के दुर्दशा, जोंक, ई हमार लड़ाई, देश रक्षक, जापानिया राक्षस, अबूरी जर्मनवा के हार निश्चय। ये 8 रहल बा। ठीक। अब और कुछ बात बा इनके बारे में तो ये भी जान लिया जाओ कि यहाँ के ढेर बीमार पड़ला के कारण 1963 ईस्वी में 14 अप्रैल में मर गईनी। ठीक। यानी यहाँ के मृत्यु ढेर बीमार पड़ला के कारण भई रहे, जौन की दार्जिलिंग पश्चिम बंगाल में भई रहे। ठीक। अब मानल जाला यहाँ के 36 भाषा के ज्ञान रहे, लेकिन हमनी के बुक में 33 दिले बा। तो ऐसे याद रखे के बाकी यहाँ के 33 भाषा के ज्ञान रहे। कैसे हमनी के क्वेश्चन पूछी तो 33 अगर पूछ दी कि यहाँ के कितना भाषा के ज्ञान रहे तो 33 से लिखे के बा, ज़्यादा ना। कैसे कि हमनी के बुक में उतने दिले बा, लेकिन लोग कहला 36 भाषा के ज्ञान रहे। ऐसे ये बात के भी हमनी के जानकारी रहे के चाहिए। यह पाठ में छपरा जिला के इलाका के छापबा। तो अब आगे वाला वीडियो में हमनी के जोंक पाठ के सारांश देखल जाए। तो यही से चैनल के सब्सक्राइब कर ली
आ टेलीग्राम से जरूर जुड़ जाए। ओइजा एकर किताब नोट्स सब मिली, तो ऐसे टेलीग्राम पर जुड़ल बहुत जरूरी बा। ठीक बा, धन्यवाद।